जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के भाई सुरेंद्र पाल के, अउ आशा करत हव कि आप सब बढ़िया होइहा। तो वीडियो शुरू करे से पहली, जेन मन मोर नए चैनल में नए होइहा, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर देव, साथ में बेल आइकन के बटन ला भी प्रेस कर देव, ताकि हर नवा वीडियो के अपडेट आप मन ला मिलत रहे, ताकि कोई भी वीडियो आप मन मिस मत कर सको। तो चलो चलथन, सीधा हमन मुद्दा के बात करथन। तो भाई, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि आज मैं गए रहा बिलासपुर, जहाँ मोर मुलाकात होइस हे हमर सीजी के सुपरस्टार मन कुरैशी के साथ। मुलाकात तो होइस हे, लेकिन ओखर से बात नहीं हो पाइस हे। अब आप ये मन सोचत होइहा कि भाई, थंबनेल में तो ओखर साथ फोटो डाले हे, तो फिर बात कैसे नहीं होइस हे? तो मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि अभी ओखर फिल्म के शूटिंग चलत हे, जहाँ वो इतना बिजी, इतना बिजी है कि वो 1 मिनट भी खाली नहीं हो पात हे। काबर कि कल शूटिंग, आप मन देख सकत हो ये वीडियो ला कि शूटिंग में अभी बहुत ज़्यादा बिजी हेवय, काबर कि वो फिल्म जो हेवय, वो साउथ के बैनर तले बनत हेवय। फिल्म के नाम है रक्षमण करके। तो वो ओला 1 महीना के अंदर कंप्लीट करके देना है फिल्म ला। तो इतना ज़्यादा बिजी, इतना ज़्यादा बिजी, मैं सुबह से शाम तक वहीं रहे हूँ, तो ओखर से बात नहीं हो पाइस हे मोर। काबर कि बिजी इतना है कि अब का बताऊँ यार, आप ही मन देख सकत है वीडियो के माध्यम से।